మీరందరూ ఆడవాళ్ళు అక్కడ పోండమ్మా, ఆడవాళ్ళందరూ అక్కడ పోండి, ఆ పక్కకు పోండి. సాములు ఇట్లా రండి, మీరు సాములు ఇట్లా వచ్చేసే, మీరు అట్టుకోండి. అవన్నీ తీసేయాలి అడిగేది, గుట్ట గుట్ట అవన్నీ తీసేది. సాములు ఆచమానాలు తీసేయాలి అడిగేది. क्षीरं परिकल्पयामि। ओम मणिकंठाय नमः। उर्वहारितुरुद्रादित्य मासिमामृतादुः मृत्यवे नमः स्वाहा, मृत्यवे नमः स्वाहा, मृत्यवे नमो नमः स्वाहा। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमः। आपोस्ताभ्यो स्नानबुद्धेनात्रः अन्नामृतः तस्वायितरः उषधीरिवाकः तस्मात् नमसस्यायतः आपोजन्यताजनः। मणिकंठस्वामी देवता आध्याभिषेकं परिकल्पयामहे। मणिकंठस्वामी देवतायै नमो नमः। आध्याभिषेकं परिकल्पयामहे। अत्युदप्रारः प्रेमेदः वेदः जन्तपत्रिः नमोनमः। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमो नमः। नैयाभिषेकं परिकल्पयामहे। ओम मणिकंठायै नमः। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमो नमः। नैयाभिषेकं परिकल्पयामहे। तेनाभिषेकं मणिकंठाय नमः। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमो नमः। मधुहाभिषेकं परिकल्पयामहे। मधुनः स्नपयामहे। तेनाभिषेकं परिकल्पयामहे। भूतनाथा सदा सर्वभूताधिशामनः रक्ष रक्षा महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः। तेनाभिषेकं परिकल्पयामहे। मणिकंठाय नमः। मणिकंठाय नमो नमः। हरिः ओम। अग्नो विश्ववाङ्ग्यः वाचस्वमे प्रसस्वमे गुरुस्वमे ज्योतिष्वमे प्राणहाजमे प्रहाणाजमे रुचस्वमे दुष्यस्वमे दुष्यस्वमे रुद्धाजमे प्रभाजमे प्रभूजमे दुर्भ्यमे प्रभूजमे सूताजमे सुदंजमे। मणिकंठस्वामी देवतायै नमो नमः। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमः। ज्येष्ठस्वमे आदित्यस्वमे मन्यस्वमे महिमाजमे महिमाजमे उच्चाजमे दत्ताजमे दशजमे दशजमे प्रियाजमे चित्ताजमे लाजमे धोमाजमे स्वाम्याजमे स्वाम्याजमे येन वदन्तः। मणिकंठस्वामी देवतायै नमो नमः। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमो नमः। छंचमे मैत्यमे प्रियंचमे कामहाजमे कौमंचमे सौमंचमे भद्रंचमे सहचमे भगचमे क्रीडाचमे भोलाचमे ज्येष्ठचमे सूताचमे सुदरंचमे। मणिकंठस्वामी देवताभ्यो नमो नमः। अग्निचमे सूर्यचमे प्राणहाजमे दुर्याचमे पुण्याचमे पुण्याचमे पल्यहाचमे लोहाचमे म्याहाचमे शाम्याचमे महाहाचमे। अग्निचमे इंद्रचमे सोमचमे इंद्रचमे सविताचमे इंद्रचमे सविताचमे इंद्रचमे सरस्वती इंद्रचमे पूजाचमे इंद्रचमे बृहस्पति इंद्रचमे वत्सचमे इंद्रचमे वरुणचमे इंद्रचमे प्रजापति इंद्रचमे ज्ञाहाचमे ख्याहाचमे प्रहाचमे लोहाचमे क्रीडाचमे मोदाचमे ज्येष्ठचमे सूताहाचमे सुदंचमे आहाराचमे। यज्ञेन गन्धः प्राणो यज्ञेन गन्धः अपानो यज्ञेन गन्धः मानो यज्ञेन गन्धः अपानो यज्ञेन गन्धः यानो यज्ञेन गन्धः श्रोतो यज्ञेन गन्धः मानो यज्ञेन गन्धः यज्ञो यज्ञेन कल्पतः। एकादशमे दशमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे नवदशमे दशमे नवदशमे बृहदशमे सदशमे दशमे एकादशमे ब्रह्मदशमे द्वितीयदशमे लहादशमे धरहादशमे दुदशमे मधुदशमे मधुमत्समे मधुमत्समे तत्समिहाराग्निमहे गातुमिज्ञायः गातुमिज्ञपदः दैवे स्वस्तिरस्रः स्वस्तिर्माणिकेभ्यः ऊर्ध्वन्दिगाद्वेषं नन्नः अस्तु द्विपदः स्वं रक्षिम
नमः सहवाराय अभ्याव्यादिने नानावधे नमो नमः गगवानिशग्ने तेना नामधे नमो नमः नमो भवायः नमो दिव्याय नमो नमः सवाभ्यः समावधि विजयवेभ्यो अष्टपदि विजयमोगणेभ्यो गणपति विष्णुमो रोगेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सवाभ्यः समावधि विजयो नमो नमः ओम नमो भवायः नमो रुद्राय नमो सर्वाय नमो पशुपतेजः नमो नीलग्रीवास्कण्ठाय नमो कपर्दिनेजः नमो वर्धिनेजः नमो सहस्राक्ष शतधन्वनेज नमो मेरुष्याय विद्याय समृद्ध्याय अन्याय याम्याय क्षेम्याय नमो उरुल्याय कल्याय श्लोक्याय वत्याय वर्ष्याय नमो मेघ्याय विद्याय ज्ञाय रेत्याय वासाय वासाय वासवाय हर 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 सोमाय नमो रुद्राय नमो साम्राय अरुणाय नमो पशुपतेज नमो नीलग्रीवास्कण्ठाय नमो कपर्दिनेज नमो वर्धिनेज नमः सर्वेन्द्रियाणि वाक्मनः चक्षुः श्रोत्रं जिह्वा ग्राणां वाक् प्राणी प्राणोपस्थाने प्राणोपान व्यारोदानं समानाः इहैवम् आयत्यं सुगधिरन्दष्टं धस्वाहा मल्लि ओम आं ह्रीं क्रों क्रों आं यं अदं लं वं शं हं हंससो Hare